ये शुरुआत कंदासीं इंतहाई अफ़सोसनाक ख़बर सां त लखी गुलाम शाह वेझो ॿिनि धुरनि में पुराणे संगावती तकरार तां नींगर खे गोलियूं हणी क़तलु कयो वियो। हथियारबंदनि 5 सालनि जे फरहान खोसे खे गोलियुनि जो ख़ाज बणाए छॾियो। पुलिस पहुची लाश इस्पताल पहुचायो। पोस्टमार्टम बाद मर्ड वारसनि हवाले करे छॾियो। घर में कोरा मतल आहे। अव्हां खे आगाह करे आहियूं हिन इंतहाई अफ़सोसनाक ख़बर जे हवाले सां त लखी गुलाम शाह वेझो ॿिनि धुरनि में पुराणे संगावती तकरार तां नींगर खे गोलियूं हणी क़तलु कयो वियो। हथियारबंदनि 5 सालनि जे फरहान खोसे खे गोलियुनि जो ख़ाज बणाए छॾियो। पुलिस पहुची लाश इस्पताल पहुचायो। पोस्टमार्टम बाद मर्ड वारसनि हवाले करे छॾियो। घर में कोरा मतल आहे। अव्हां खे हिन इंतहाई अफ़सोसनाक ख़बर खां आगाह करे रहिया आहियूं त लखी गुलाम शाह वेझो ॿिनि धुरनि में पुराणे संगावती तकरार तां नींगर खे गोलियूं हणी क़तलु कयो वियो। हथियारबंदनि 5 सालनि जे फरहान खोसे खे गोलियुनि जो ख़ाज बणाए छॾियो। पुलिस पहुची लाश इस्पताल पहुचायो। पोस्टमार्टम बाद मर्ड वारसनि हवाले करे छॾियो। घर में कोरा मतल आहे। लखी गुलाम शाह वेझो ॿिनि धुरनि में पुराणे संगावती तकरार तां नींगर खे गोलियूं हणी क़तलु कयो वियो। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन ते मौजूदु आहे लखी गुलाम शाह मां वधीक यासीन जी। यासीन, लखी गुलाम शाह वेझो ॿिनि धुरनि में जहिड़ो थियो आहे हिन बाबति आगाह कजो। मां ॿुधाईंदो लखी गुलाम शाह भरिसां ॻोठ गुलाम दरख़्वास्त में पुराणे तकरार सां हथियारबंदनि 5 वरनि जे मासूम नींगर खे गोलियूं हणी क़तलु करे छॾियो आहे। लखी गुलाम शाह पुलिस खे इतला मिलण ते पुलिस लाश खणाए तालका इस्पताल मुंतक़िल कयो, जितां लाश जो पोस्टमार्टम ऐं ज़रूरी कार्रवाई बाद लाश वारसनि हवाले कयो आहे। क़तलु थियल नींगर जे वालिद जाम खोसो ॿुधायो त 3 हथियारबंदनि घर में घिरी क़तलु करे फायरिंग कंदा फरार थी विया आहिनि। नींगर जे वालिद चयो त मुंहिंजो सालो ऐं क़तलु थियल नींगर जो मामो वसीम पुटु अरबा मीराणी जेको काज़ी अहमद जो रहवासी आहे, हुन मिली करे जवाबदार गुलाम शबीर अब्दुल हकीम खोसो ऐं दिलशाद पुटु मोहम्मद मुरीद खोसो सां गॾिजी मुंहिंजे मासूम पुट खे क़तलु करे फरार थी विया आहिनि। जी ठीकु आहे यासीन, तफ़सील ॾियण लाइ वॾी महिरबानी।